श्रीरङ्गनाथाष्टकम् आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनोमे कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकाले अखिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनोमे लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृत्पद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनोमे ब्रह्मादिवन्द्ये जगदेकवन्द्ये मुकुन्दवन्द्ये सुरनाथवन्द्ये व्यासादिवन्द्ये सनकादिवन्द्ये श्रीरङ्गवन्द्ये रमतां मनोमे ब्रह्माधिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे अखिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनोमे अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे ससमुद्रनिद्रे सितैकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनोमे सचित्रसायि भुजगेन्द्रसायि नन्दाङ्कसायि कमलाङ्कसायि क्षीराब्धिसायि वटपत्रसायि श्रीरङ्गसायि रमतां मनोमे इदं हिरङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रताङ्गं चरणेम्बुगाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामानवाप्नोति रङ्गीसायुज्यमाप्नुयात्।